परिवर्तन ये एक छोटा शब्द नहीं है, बहुत बड़ा बात बा। चाहे कोनो समाज होखे या कोनो ब्रांड होखे या कोनो पर्सनालिटी होखे, अगर ओकरा में बदलाव ना कइल जाए तो ओकर मार्केट वैल्यू कम हो जाला। आप सब जानत नहीं जा कि आज के डेट में भोजपुरी के दर्शक बहुत ही ज़्यादा चाहेलन कि कोनो यूसन यूट्यूबर होखे या मेन मीडिया होखे जौन भोजपुरी के सही बात हमनी तक पहुंचा देवे। लेकिन आपसे हम वादा करतनी कि हम अपना यूट्यूब चैनल पर आप तक एकदम फैक्ट के साथ कोनो बात शेयर करब। तो आप अगर हमारा चैनल के साथ नहीं जुड़ल तो हमारा चैनल के सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ जाए जा, काहे से कि भोजपुरी के बाद भोजपुरी में ये भोजपुरी के बेटा आपके साथ करेला। अब आगे बात कर लिया कि आज के डेट में पवन सिंह के गाना जो कि पुराना गाना बा 3-4 महीना पहले के, वो आज फिर से ट्रेंड करे लागल बा म्यूजिक सेक्शन में, वो टॉप में यानी टॉप 5 के अंदर ट्रेंड कर रहा बा। ये एक बहुत बड़ा बात बा। आप अधिकतर देखत हो कि चाहे दुनिया के कोनो स्टार होखस, एक बार ट्रेंडिंग सेक्शन में उनकर गाना चल गई तो फिर दोबारा ट्रेंडिंग में ना आवेला। हम बात सीजनली गाना के नहीं करत, जैसे दशहरा के समय में कोनो देवी गीत पुराना भी ट्रेंडिंग में आ जाला, उस सीजनली गाना होला। लेकिन लोकगीत गाना बड़ी मुश्किल से ट्रेंडिंग में आवेला और ये पवन सिंह के काबिलियत बा, ये पवन सिंह के अपना अंदर कई परिवर्तन के देन बा। आज के कुछ दिन पहले अब पवन सिंह के नाम देखा तो हम सिकुड़ गिर रहे। पवन सिंह अपना आप में बदलाव ना करत रहन, एकरा पीछे के सबसे बड़ा कारण यह रहे। आज पवन सिंह बदलाव कैलन और आज बहुत ज़्यादा पवन सिंह के नाम के सर्च कल जाता यूट्यूब पर या गूगल पर, और पवन सिंह के ज़्यादा सुनल जाता और पवन सिंह के नया नया प्रोजेक्ट भी आपके देखे के मिला था। अगर आप सोचत होगा कि जब पवन सिंह में इतना ही काबिलियत बा, जब पवन सिंह लोग इतना ही पसंद करता, तो फिर ये हरी हरी ओढ़नी जौन की ग्लोबल में नंबर 1 पर ट्रेंड कैलस, लेकिन ट्रेंडिंग सेक्शन में ना आइल, घाव दे देवे इहो ट्रेंडिंग सेक्शन में ना आइल, और शुभ लाभ से आइल बटे पतरे पतरे इहो ट्रेंडिंग में ना आइल, तो फिर ई गाना काहे ना ट्रेंडिंग में आइल। तो एकरा पीछे कारण बहुत बड़ा कारण बा। आप जानत नहीं कि भोजपुरी के कवर करे के कोशिश मेन मीडिया भी करेला, ऐसे कि ये भोजपुरी के व्यूअर ज़्यादा बढ़न, लेकिन ना कर पावेला। यही जा बहुत ज़्यादा लिचड़ई बा। एक स्टार के दर्शक दूसर का स्टार के आगे बढ़ल ना देखल चाहेलन, और वैसे ही स्टार के भी हालात कुछ ऐसा के बा कि जब कोनो स्टार आगे बढ़े लगी तो दूसर का स्टार के जलन होखे लगला और ओकरा पीछे पड़ जाला। आप जानत नहीं कि भोजपुरी के 2 चैनल बहुत बड़ा चैनल है, सारेगामा हम भोजपुरी और वेब म्यूजिक। जोना चैनल पर भोजपुरी के सब स्टार के गाना आपके हमेशा देखे के मिलत हुई। तो केहू में इतना औकात नहीं थे कि सारेगामा हम भोजपुरी से आयल गाना पर रिपोर्ट मरवा देवे या मार देवे, और ना ही वेब म्यूजिक पर कोनो गाना आयल बा ओकरा पर रिपोर्ट मार देवे। कोनो भी गाना ट्रेंडिंग सेक्शन में तब तक ना जाए जब तक ओकरा पर रिपोर्ट मारल जाए। आप जानत नहीं कि यूट्यूब वो गाना के चाहे ऊपर कितना भी व्यूज आ जाए, चाहे दर्शक कितना भी पसंद करस, वो ग्लोबल में चल जाए लेकिन ट्रेंडिंग में ना जाए। ऐसे कि आप जानत नहीं जब आप रिपोर्ट मारम तो उनमें आपके लिखेला कि कंटेंट आपके खतरा कितना हार्मफुल बा, यानी कितना नुकसानदायक बा, और हम अगर कोनो कंटेंट पर नुकसानदायक के रिपोर्ट मार दी तो वो गाना ट्रेंडिंग में कब होना जाए। अब रहल बात कि पवन सिंह के चर्चा इतना ज़्यादा काहे होला। आज भोजपुरी के सबसे बड़ा सुपरस्टार अगर पावर स्टार पवन सिंह कल जाए तो ये कोनो गलत बात ना हुई, लेकिन जेकरा भी जितना ज़्यादा सामर्थ्य रहेला ओकरा कंधा पे भी जिम्मेवारी उतना ही ज़्यादा रहेला। आज भोजपुरी सिनेमा गर्त में जा रहा बा, तो एकरा के सही रास्ता पे लाइल आज दर्शक के साथ सिनेमा के जोड़ल के भी जिम्मेवारी पवन सिंह के उठावे के पड़ी, और हमरा आशा बा कि ई जिम्मेवारी के बढ़िया से निभैहन। बाकी आप लोग पूरा वीडियो देखने जा, आप सबके बहुत बहुत धन्यवाद बा। और ये बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ जाए जा, और ये वीडियो के लाइक करी जा, शेयर करी जा, और कमेंट करी बिल्कुल मत भूलम जा। अपन विचार जरूर रखम बड़का बिहारी के साथ में।